स्कुल त हेर्नु पर्यो कर जामले ऊ माथि हो यो डाँडा मारेर क्या सेट माथि यो डाँडा माथिको ऊ माथि उतिखेर भिरा टाउको पनि दाङ्गो त खेल्छ नि हजुर हो त्यहाँ ओखो बारीहरू त प्यारै छ एउटा डग त पारी जाँदा पारी जानै पर्यो किन आटो छ र यो किटे नि गाउँ है हाम्रो फर्केर केही छैन त्यही भएर हाँस हाँस लाउने कुरा नगर न कुकुर के हाल्नु आउँछ होइन उता गएको थियो डराएर त्यही तर यहाँ घुम्ने मान्छे आएको छ न कोही नआ भने नजा भने बुट्टा छैन क्या यतै अलिअलि पोयो रहेछ यो हाम्रै टोक्ने होइन यो के छ हेर ओहो यहाँ त यस्तो सल्लाह पो रहेछ त ला रहेछ नि क्या यो त आफै मुने कुरा होइन नानी सानो नाङ्गे यहाँ नै रहेछ डबट डबटै डबट रहेछ है त्यहाँदेखि त माथि नि डबट थियो त्यो मेसिन त यहाँ पनि चाहियो त्यही माथि डाँडा गएर त्यति नै पाटो तपाईँहरू माथि जानुभएछ यो माथिको डाँडा चाहिँ नाङ्गी मोटो बाटो आ रहेछ त यहाँ होइन सर यता उसले छोयो सर गौमुखीले नौ बहिनीले यता छुने भयो क्या यता यो यताको नाङ्गेतिर यो ठुलो नाङ्गेतिर पर यता ओहो त्यो पाइ त क्या झर्ना रहेछ त बर्खामा त क्या दामी देखिने त्यो झर्ना त खतरा देखिन्छ त होइन
سكينة ولا سكينة؟ ترى خوله بنا رجع ترى. اكتر بقى خير نين باني خوته جانتيو. ايه ما تقول موني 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 picnic was there after how to do it. I was already. Yes, I was already. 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 I was اسول دیکھنے کیا سر اوتے پاری گو اتلے وانگو یہی تالا رہی چو سے اسکول یہ تالا اے ہم نے دیکھ نہیں تھی رہی ماچیا دے رہی تھی یہ لگا تھی کاٹ کے پڑا کوئی تو سر دیتا وہ تو سب پہ وہ لے وانگ سر یہ کوڑی اسکول یہ تالا یہ جوپری کٹ ابھی یہ تالا کو ہاں جوپری کٹ ابھی تے كاو يسكول دي تالا تالا كا جوبري كورت آبيو يه يه بارتا يه يه تا بارتا يه اوه يه تالا يه تا ولا كي آبي يه تا آبي تي هو يه پرابي يه پرابي يه ولا ما تيا ده كده يه في سامي مولي اوه تالا برا جا تيت تيت تالا دي جا كده يه تالا أنا أعلم أنني